लासो फ्‍याफुल्‍ला। गेताङ नाङसल सान्‍बाला लागिरी रेडियो ठोङसे रेडियोला ङामरी धन्‍छ्‌याबा ह्राङनी बेनादन तिनीला गेताङरी ढेन्‍मला। प्राविधिक रो राजकुमारला छ्‌यामरी ङा गेताङ सेङखेन ह्राङनीलान रो तीर्थमान बल तामाङ। स्थानीय पनला आभास पिन्‍बा यम्‍बु महानगरपालिकासे सेङ्बा दक्षिण एसियारीन दोक्‍सी भिमा ङाच्‍छा स्थानीय निकायसे सञ्चालन लबा मेट्रो एफएम 99.6 मेगाहर्जला रेडियो तरंग ग्‍यालाम ह्राङनीसे चु गेताङ रेदाङसेन ङ्‍यासेला ढु ङ्‍यामाहेन्‍दे ढुसे 30 मिनेट निमाधोना सानबान ज्‍योन खला सिमला, ङ्‌यानबान ज्‍योन खला सिमला। ह्राङनीसे चु गेताङ यम्‍बुला च्‍यामरी यम्‍बु ख्‍यारख्‍युरला नाम्‍सा ग्‍यामसे ङनीला एफएम ब्यान्डला फ्रिक्वेन्सी 94.6 अर्थात् 99.6 मेगाहर्ज ग्‍यालाम सानबान ज्‍योन खला सिमला भिसमी चु गेताङ ह्राङनीसे जम्‍बुलिङ खोर ल्‍हानाङ दम्‍मान स्‍युसी विश्‍वला हाच्‍युबा दम्‍मान ग्‍लारी स्‍युसी ङनीला अनलाइन प्रसारण www.metronews.kathmandu.gov.np ग्‍यामसे सानबारी हामला सिला। थेह्रङ्नोन लसी ह्राङनीसे चु गेताङ हाम्रो पात्रो मोबाइल एप्स ग्‍यामसे जम्‍बुलिङ खोर ल्‍हानाङ दम्‍मान स्‍युसी सानबान ज्‍योन खला सिमला, ङ्‌यानबान ज्‍योन खला सिमला। तिनीला गेताङरी ङनीसे लनिरे सोमबार कुनुला श्रृङ्खला बस्‍यामुला। तिनीला लनिरे सोमबार कुनुला श्रृङ्खलारी ऐतिहासिक व्यक्तित्वदेन छ्‌याम अन्तर्वार्ताला गेताङ सेङसेला मुला। तिनी तामाङ य्‍हुल्‍बागदेसे ढान्‍तोःबा रे, तामाङ य्‍हुल्‍बागदेसे सेम न्‍हङरी म्‍हन्‍सी थान्‍तोःबा रे हिन्‍ना। तिनी ऐतिहासिक रे फागुन लला 15, 15 अर्थात् 15 गते। तामाङ व्‍हाइ संगीतला दोङरापरी दोक्‍सी भिमा ङाच्‍छा 2042 फागुन 15 गते तामाङ ग्‍योइला पहिलो गीति क्यासेट एल्बम दुम्‍जाला बजार सार्वजनिक तबा रे, बजाररी खबा रे। थे दुम्‍जाला बजार क्यासेट एल्बमला सर्जक काइपो लोक सम्राट चन्द्रकुमार मोक्तानदेन छ्‌याम तिनीला गेताङरी ताम लसेला मुला। तिनीला डोन्‍बो चन्द्रकुमार मोक्तान गेताङ नाङसल्‍ला मेट्रो एफएमला स्टुडियोरी मुस्‍युला आस्‍याङदन ढेन लबान निम्‍केन मुला। लसो फ्‍याफुल्‍ला। फ्‍याफुल्‍जी, ङालाइ तीर्थमान बल कोन्‍दा ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। गेताङ नाङसलरी ह्राङदा स्वागत मुला, ढेन मुला। थुजेछे। विशेष लसी तिनी ऐतिहासिक रेरी मुला। लसो। दोङराप स्‍य्‍हेङ्बा रेरी मुला। लसो। हराङ म्‍हन्‍स्‍यु मुला सेम न्‍हङरी, हराङबा छोर्स्‍यु मुला। चन्द्रकुमार मोक्तानला मिन चुदोना दोगोला चोरङ लसी एल्बम दिवसलान रूपरी दाङला ह्राङबा छोरबा मुबा? छोरबा आरेबा, थे ङादेन ङाला तिलाइ थे चुह्रङ् मिन खगै भिबा स्वार्थै आरेबा। ह्राङसे ह्राङला आमा ग्‍योइला लागिरी लखम्‍बा गे जम्‍बुलिङरी लबासे, निस्वार्थ लबासे लमा, दान्‍दे चु बेल्‍ली य्‍हाङलान समाजसे भिले, य्‍हाङलान पत्रकारगसे, य्‍हाङलान व्‍हाइ संगीतरी भ्रबा लिच्‍छा खबा पिढीगसे ङादा भिले थे बेल्‍ली ङाइ सुरुवात लजीम दाते हिसाब लमा खालै थे बेल्‍ली आथोन्‍बडीम, खाल्‍से तेःबा आरेम। चुतबासे ङाइ गोर्की, ङाइ सेसी आसेसी लबा गेनोन गोर्की दोङराप दोजीम। ङाला सेम ल्‍हानान ताङ्सी टिमुला। दोङराप दोगै ऐतिहासिक तागै भिसी योजनाबद्ध ढंगसे तेःबा एल्बम आहिन। आहिन, आहिन। चु चा गोर्की य्‍हाङला आमा ग्‍योइला व्‍हाइ संगीतला अभाव मुबा। य्‍हाङ व्‍हाइ थेःबारी दुम्‍जाला बजाररी धोतोःबा, लाला जात्रारी धोतोःबा अवस्था मुबा। थेतबासे ङाइ दुम्‍जाला बजार लाला जात्रा भिदासी व्‍हाइएन कोबा मुबा। थेनोन व्‍हाइला चा बोलग्‍यामसे चा दुम्‍जाला बजार भिबा एल्बमला मिन थान्‍बा मुबा। 2042 साल। 42 सालरी, जोरङ 15 गते। क्यासेट एल्बमला मिन दुम्‍जाला बजार थान्‍सी तेस्‍योजी। विशेष लसी दुम्‍जारी बजार तबा मुबा। तामाङला नाम्‍सा नाम्‍सारी बजार, जात्रा भिले होइन मी? जात्रा त मुबा। थेरी ग्‍यार कोबा व्‍हाइगदेदा तामाङ मौलिक व्‍हाइला रूपरी चुरी रूप्‍सी, चुरी पोप्‍सी एल्बम तेस्‍युजी। ङाला योजनाबद्ध तरिका आहिन, ऐतिहासिक तगै भिसी आहिन, दोङरापरी मिन्‍चिगै भिसी तेःबा आहिन, आमा ग्‍योइरी कोबा व्‍हाइगदे कोबा मुबा, स्‍याबा मुबा, ऐतिहासिक तजी भिसी सुङ्ला सेजी। क्यासेट एल्बमनोन हाजी 42 सालरी दोक्‍से भिमा ङाच्‍छा हराङ लसी तेस्‍युजी चु, हराङ लसी बजाररी बस्‍युजी चु क्यासेट एल्बम दुम्‍जाला बजार। जजागी पृष्ठभूमि चुला ङाच्‍छाला तामगदे ठ्वाइगेले। लसो, धन्यवाद थुजेछे, कोन्‍दा। चु एल्बम तेबर भिसी ङा व्‍हाइ गोबाइ आहिन सुरुरी जा। रेडियो नेपालसे भाषाभाषीला गेताङ गोर्की। फुलबारी कार्यक्रम भिदासी विभिन्न भाषादा चा 2037 साल हान्दे थे कार्यक्रम चा सुरुवात लजी। थेरी चा सूचना खजी। ह्राङ ह्राङला घ्योइरी, आमा घ्योइरी कोबा भाषाभाषीलागदे रेडियो नेपालरी चा फुलबारी कार्यक्रम सञ्चालन ताइ लबा मुला, थेरी भोग किन्‍बार धोखउ भिसी पाङ्बासे ङाइएन थेजी रेडियो ङ्‌यान्‍मा। लसो, लसो। अब य्‍हाङला घ्योइदा, जनजातिला घ्योइदा मान्‍यता पिन्‍बा आरेबा। थे क्रमरीन ल दारेम अवसर खजिम य्‍हाङदाइ भिदासी रेडियो नेपालरी ङाइएन अब व्‍हाइ सेसी आसेसी रेडियो नेपालरी निसी ङाइएन भोग किन्‍तोःजी भिसी निबा क्रमरी चा 2037 सालरी व्‍हाइ कोसीकेन निजी। कोसीकेन निमा 42 साल दोजी। जमा दोमा 15-16 वटा अथवा 21 ढु चा व्‍हाइ ङाला तुन्‍बा तुन्‍बा थेरीन लाइभ भाषाभाषीला कार्यक्रमरी लाइभ कोबा, लाइभ रेकर्ड तबा व्‍हाइगदेन चा 16 वटा तजिम। लसो। बजाररी म्‍हाइमा य्‍हाङला आमा घ्योइला क्यासेट खाल्‍से आतेजिम। ङाइ ङा भन्‍दा अग्रजगदेदाइ ङ्‌योइजी। य्‍हाङला तामाङ घ्योइला चा एल्बम तेःतोःबा, तिल्‍लाई भिमाले ङनी चु तिल्‍रो भाषाभाषीला व्‍हाइ कोबार आता ङनीम राष्ट्रिय कलाकार भिसी सुङ्मु, हैन? भिसी सुङ्मु, अनि ङादा तामाङ व्‍हाइ, भाषा, घ्योइएन आखा। ङनीम आला भिमान्‍दे ङादा निराश तसी होटिन रेडियो नेपालरी 37 साल हान्दे 42 साल दोनारी भाषाभाषीला व्‍हाइ प्रत्यक्ष लाइभ रेकर्ड तबा जे जस्तो मुसै, हैन? थेदान ङाइ गोर्की क्रोम क्यासेटरी मास्टर ह्राङ स्‍होसी, थे म्युजिक नेपालरी भोर्दासी तेःसी पिन्‍तोःजी भिसी अनुरोध लसी लमा अझ तामाङ घ्योइला दातेदोना खाल्‍से तेःबा आरे, घ्‍युरेन आघ्‍युर तला, आघ्‍युरसम ङन्‍दा लस तला भिसी पाङ्‍मु थेरला। म्युजिक नेपालला म्‍हिसे, music Nepal cassette company रे सेसी चा। ओह्रङ् भिमा थे तबासे होइन लो। दातेदोना खाल्‍लाइ खबा आरे, चु ङाइ भिले, य्‍हाङला फुलबारीरी कोबा व्‍हाइगदे हो, टाक्रा टुक्रा ङाला 16 वटा मुला। तेःसी पिन्‍तोःजी, एन्‍दा आघ्‍युर्ना लस, क्यासेट लस तजी भिसम, ङाइ भोगब लला, हैन? ङाइ फासी पिन्‍ना, आघ्‍युरसम। भिसी पाङ्जी, अम थ्‍यान्‍दे ङाला फोटो सोटो किन्‍सी, अमी जमा धुइरी नेपालरी कभर छापब लबा ग्‍ला आरेबा, भिले, black and white जे लम्बा, अमी इन्डियारी या सिंगापुरपट्टि भोर्बा मुबा। ब्याङ्ककपट्टि भोर्सी, ङाला फोटो सोटो भोर्सी, अम थेन्‍से छापब लसी बाजी। बामा आन्‍दे दोसी बजाररी अझ 1000 क्यासेट चा कलाकार आफै जिम्मा किन्‍सी चुङ्तोःला भिसी पाङ्जी। अब 1000 क्यासेट ङाइ एक हप्तारी ङाइ झोलारी थोसी बौद्ध चु न्यू रोड जम्मा काठमाडौँ, हैन, याम्बु जम्मान कोर्सी एक हप्तारी चुङ्जी। चुङ्मा हान्‍दे पसल पसलरी ङ्‌याबार म्‍हाइजी। थ्‍यान्‍दे जम्मा तामाङगसे थेःजी, ग्‍लुजी, जम्मासे, हैन, विदेश निबासे भोर्सी निजी। थे हान्‍दे चा ल्‍हानान एक वर्षरी झन्‍नै 50,000 ह्रङ्‌बा क्यासेट निजी। ए, चु ग्‍युर्बाला ताम। ग्‍युर्बाला ताम। एक वर्ष न्‍हङरी 50,000 प्रति ग्‍युर्जी भिसी सुङ्ला सिजी। तर चु थामा ङाइ जजाकी ह्राङदा कागे म्‍हन्‍जी। म्युजिक नेपाललान म्‍हिसे लो ङाला क्यासेट एल्बम तेःतोःजी भिसी ह्राङसे प्रस्ताव थान्‍बा धुइरी आग्‍युर तला, आग्‍युर्जी भिसम खर्च चा एन्‍से भोगब लतोःला, युतोःला भिसी पाङ्बा म्‍हिसे 50,000 ग्‍युर्बा धुइरी तिग प्रतिक्रिया पिन्‍जी म्युजिक नेपालला म्‍हिसे? ओहो, ह्राङला मी तिला रो श्रोतागदे ल्‍हाना मुबडिम, ह्राङला व्‍हाइ ताङ्बडिम, ग्‍युर्बडिम, लो दारेम चा ङन्‍नाइ फोर ट्र्याकला जजाबा स्टुडियो चुरी ओजा तिला रो बामुला फोर ट्र्याकरी ह्राङसे व्‍हाइ तयार लउ। अर्को एल्बमदा चा ह्राङदा चा निशुल्क रेकर्ड लसी पिन्‍ना भिसी ङा टिबा ग्‍लारी म्‍हाइसीकेन खजिम थेला पिउनसे। म्‍हाइसीकेन खसी ल, ज्‍योज्‍यो, ह्राङला व्‍हाइ एकदम ग्‍युर्बडिम, ह्राङ खातोःजी, ह्राङसे चा व्‍हाइ तयार लउ, चुरीम, तिलो निशुल्क रेकर्ड लसी पिन्‍ना भिमुला, भिमा हान्‍दे चा दोःसी ङा दिमरी टिसी व्‍हाइ जुगु, बिले ब्रिबा, कलेक्सन लबा लसी, ट्युनिङगदे लबा लसी, थेरी सम्पर्क किन्‍सी, रेकर्ड लसी 45 सालला चा एल्बम चा, बिले रेडियोला रेकर्ड भन्दै थेन्‍सेन लसी पिन्‍बा। म्युजिक नेपालसे रेकर्ड लसी। हरङ ऐतिहासिक रेगदे है त। एक वर्ष न्‍हङरी, दिङगिक न्‍हङरी 50,000 नाचुइ तोङ क्यासेट एल्बम ग्‍युर्जी। क्यासेट मे ल्‍हान निजी। तर ङन्‍दा कलाकारदा रोयल्टी ल्‍हाना आपिन मुबा। अब क्यासेट गिक ग्‍युर्बा बापत ङन्‍दा सिका गिसै टाङा गि 1 रुपियाँ 50 पैसा ङन्‍दा रोयल्टी याङ्बा। भिमानदे खास ल्‍हाना चा आयाङ्जी। जे होस्, जमा धुइरी टाङगा चा क्यासेट कम्पनीसे सोजिम। चुह्रङ् भिसी गोइदारिम य्‍हाङसे। लसो, लसो। अमी थे दोसी ल्‍हानान माग तमानदे कभर भेदासी डुप्लिकेट कभर थान्‍सीएन बजाररी भजी। अब थे चा फेरि थेन्‍से तेःबा आहिन भिजी, अब दारेम खालङ म्‍हाइबार म्‍हाइगो, चु डुप्लिकेट तेःबा मुला, म्‍हाइगो भिबा सोमु तेःबा चा थेन्‍सेन तेःजिम कि। चन्द्रकुमार मोक्तानला दुम्जाला बजार क्यासेट एल्बम, नक्कली क्यासेट एल्बम तेःसीनोन टाङगा सोबागदे जो ल्‍हानान म्राङ्जी। व्यापक। व्यापक, व्यापक म्राङ्जी। Black and white colour. अब ङाला फोटो त, तिलरो कलर फोटो त जा टुक्रा कि थासी टाँसब लजिम। मिन जा चन्द्रकुमार मोक्तान black and white कभररी ओह्रङ् लसी सुत्तै बजाररी निजी। आयाङ्बासे थेला कभर छापब लसी बाबर फेरि गायब तजी। थेन्‍से अनुमानित भिले आग्‍युर तला भिसी च्याङ्ना छापब लसी बाबा तुरुन्त निजी। निमा हान्‍देर अर्को रोल क्‍लाङ्जी, क्‍लाङ्जिम भिले। जे होस्, 2037 सालरी रेडियो नेपालसे याखरी सूचना प्रकाशन लजी, प्रसारण लजी। दारेम आमा ग्‍योइरीनोन व्‍हाइ प्रसारण तबागेन मुला रेडियो नेपालग्‍यामसे। आमा ग्‍योइरी व्‍हाइ गोबा सेम तबागदेसे सम्पर्क लतोःजी भिबा ताम सोर चु सूचना थेःबा लिच्‍छा रेडियो नेपालला सम्पर्करी ह्राङ दोस्‍युजी। 37 सालहेन्‍देन कोस्‍युबा हिन्‍ना रेडियो नेपालरी। 37 सालहेन्‍दे 42 सालधोना रेडियो नेपालरी कोस्‍युबा गिचुइसे गोर do, चुक do व्‍हाइगदेला संग्रह चा पहिलो क्यासेट एल्बम हिन्‍ना। रेडियो नेपालरी 2037 सालरी प्रवेश तस्‍युजी भिसी ह्राङसे सुङ्स्‍युजी। रेडियो नेपालला फुलबारी भाषाभाषीला कार्यक्रमरी कोस्‍युजी ह्राङसे। थे भिबा ङाच्‍छा हानाङनोन कोबा ह्राङला बानी मुबा, अनुभव मुबा? ङा चा अब काभ्रे जिल्लाला घरकी धान्‍दे चा रोशी गाउँपालिका तजी। महाभार साइड भिङखोरी गाविस मुबा जमा। वडा नम्बर 8 शिखरपुररी ङा केबा। 2012 सालरी। ङा 16 वर्षला दिङधोना चा नाम्‍सारी अब रामे छापा, छेस्याउला लबा, हैन, स्कुलरी निबा, दुम्जाला बजाररी च्‍याजी, लाला जात्रारी च्‍याजी। अब ङाइ को आखम, जमा धुइरी को आखमसै ङाला ज्‍योज्‍यो नानागसे, हैन, आबा आखेगसे कोबा थेबा जात्रारी य्‍हाङला माहौल ओर्मा मुबा, खालि तामाङ व्‍हाइ ङ्‌यान्‍बारी तसै दुम्जाला बजाररी नितोःबा। अमी लाला जात्रारी वैशाखी पुण्यगुनु लाला जात्रा भिबा चा हाना? तोङ, महाभारलारी। ए, महाभारलारी। महाभारलारी चा वैशाख पुण्यरी। दुम्जारी चा कुशेश्वर महादेव थानरी चा तामाङगदे चा व्‍हाइ गोबा रमाइलो लबर, चबा थुङ्बा लबर निबा। च्‍यार्दीला चा जमगुनु तिलरो अझ नाङसल म्राबा, शिवला मिन्‍डी हैन, सत्‍यु ढ्वबा, रम्बा जात्रा ताम्बा, मेला ताम्बा भिसम, य्‍हाङला तामाङ जाति चा तेमालला, सैलुङला, हैन? रामेछापला। रामेछापला, सिन्धुलीला, काभ्रेला, ललितपुर, हान्‍दे जम्‍मान थेरी चा दुम्जारी चा ओरम्बा भुरी, महादेव थानला वरिपरि चा जात्रा ताम्बा। अनि ङनी भुरारी, अनि व्‍हाइ गोबा, अनि जमा धुइरी ह्रीबा भन्‍दै आङ्‌यान्‍जी भिसम डुइसी भोर्बा। सुत्तै ङाइ दृश्य म्राङ्जी, लाला जात्रारी डुइसी भोर्बा म्राङ्मुबा। ओ चरम चरम्बा मुबा, व्‍हाइ गोबा, अब य्‍हाङला तामाङ व्‍हाइगदे गोबा, व्‍हाइ ङ्‌यान्‍बारनोन जात्रारी नितोःबा। अथवा ताम्बागसे गोबा व्‍हाइ ङ्‌यान्‍तोःजी भिसम ब्रेल्‍साङ लबा बेल्‍ली नितोःजी, ङ्‌यान्‍तोःजी, हैन? आहिन भिसम जात्रान खतोःबा य्‍हाङसे चा खालि तामाङ व्‍हाइ ङ्‌यान्‍बारी भिदासी ङादै बजाररी नाम खज्‍यम, ङा भन्‍दा अग्रजगसे तेःजी वा भिसी बजार जम्‍मान म्‍हाइजी। आरे, आरे भिमा हान्‍दे चा ङादा दुङ्गाल तजी। य्‍हाङला जम्‍मान भाइलाई मुबडिम, भोजपुरी मैथिली मुबडिम, है? अर्को अर्कोला मुबडिम, य्‍हाङला जे आरेम। ओहो, य्‍हाङमी व्‍हाइ ङ्‌यान्‍बार मंगलबार प्रत्येक हप्तारी फुलबारी कार्यक्रमग्‍याम खाला भिसी ङ्‌यान्‍तोःजी। थेन य्‍हाङलान जे खाला भिबा, आरे। ओझ ग्यारेन्टी आरे। खाइमाम थे न्‍यायन आन्‍या। अर्गुला ह्रापमा समय जिन्‍ना। भिसम कि य्‍हाङ जात्रारीन नितोःबम। पशुपतिला जात्रारी, मातातीर्थ जात्रारी, गोकर्ण औँसीरी, दुम्जाला जात्रारी, लाला जात्रारी नितोःबम। खालङ खालङ चैनपुर भिबा खालङ खालङ ग्‍लारी, ओर्मा ग्‍लारी निसी चा व्‍हाइ ङ्‌यान्‍तोःबा, लेङ स्‍होबा, हैन? अब अर्को अर्को जोङला म्‍हिगदे ङोसेबा, लेङ स्‍होबा, अनि एक आपसरी, भिले वर्षला तिरेम भेटघाट तबा, ओरम्बा मुबा, अमी व्‍हाइ ङ्‌यान्‍बार चा जहिले जात्रारीन दोतोःबा, जात्रारीन खातोःबा, जात्रारीन नितोःबा, जात्रान खातोःबा। अब य्‍हाङला मौलिक व्‍हाइगदे कदे कदे आखे मामगदे ढोङ्सी निजी, हैन, तर ज्‍यबा व्‍हाइगदे थेःम्‍बा ङाइ जजामा। हो जुन ङाला भिले क्रास्‍यारी जकर ङाइला सेट तसी टिम्‍बा। थेबादेन छ्‌याम ङाइ चा घरकी भ्रितोःला भिसी ङाइ अक्कल लसी टुक्रा टुक्रान दसै चुरी ङाइ सेसी आसेसी लबा व्‍हाइगदेन चा दोःसी थे चा स्पेशल रेकर्ड लसी धात्‍थेला ह्रङ् कम्प्युटररी लबा व्‍हाइ आहिन। चुमी थेम लाइभ प्रत्यक्ष। प्रत्यक्ष लाइभ रेकर्ड। अब न्‍होङसम अब न्‍हीरेम सोमरेम ट्राई लला, न्‍होङसम दारेम अर्को लोप्‍सी खाउ भिला, आहिन्‍सम सोमरेम टेक सोम धोना लसी चा, ओके तजी भिसम चा। लाइभरी। लाइभरी निजी। ज्‍योस नाम्‍साला जात्रारी थेःबा व्‍हाइ, म्राङ्बा व्‍हाइ, संकलन लसी उसी कोसी उजी ह्राङ। 37 साल यान्‍दे 42 साल दोना को बजा चु दुम्‍जाला बजार क्यासेट एल्बमरी स्‍यु-स्‍युजी, एल्बमला रूपरी बस्‍युजी। दारेम क्यासेट एल्बम मी म्युजिक नेपाल चे तेजी। सिका गिसेनोन मोहर गि, 1 रुपियाँ 50 पैसा भिने, हैन? ओदेरी क्यासेट एल्बम याखरला ओदे रोयल्टीरी ह्राङसे तेस्‍युजी। रेडियो नेपालरी चा याखरी व्‍हाइ कोबा कादे याङ्मुबा? जमाधुइरी ङन्‍दा 37 सालरी व्‍हाइ कोबाला 20 रुपियाँ। ए। बगाल कि? ओजा व्‍हाइ भ्रिबाला चा 10 रुपियाँ मुबा। ए। अमे 30 रुपियाँ याङ्मुबा। याखरी व्‍हाइला। ह्राङसेन कोजी, ह्राङसेन भ्रिजी भिसम। भ्रिजी भिसम चा 30 रुपियाँ याङ्जी। आहिन भिसम अर्गुसे भ्रिसम थे अर्गुदा 10 रुपियाँ निला। थेह्रङ्बा मुबा। थेन दिनौ कोम याङ्सम तासिला, 20 रुपियाँ, 30 रुपियाँ तसै दिनौ कोम याङ्सम। वर्षला न्‍ही सोम बढीला। ए, ए, ए। थे पावर मुबा घासे अलिकति बढी कोल तला। आहिन भिसम वर्षला सोम न्‍ही ब्‍लि बढी कोसम। ओदे भित्ररी अबिले 37 हान्‍दे 42 री दोमा ङाला 16 ताजिम भिसम, अब वर्षला कादे एभरेज तकाजी, है। जमाधुइ विशेष लसी जात जाति, भाषा भाषी कदेदा छोदा हाल्‍बा धुइ भिले दरेम चुन्‍सी थान्‍बा धुइ। ह्राङला ग्‍योइएन ज्‍यना लसी पाङ्‌आम्‍याङ्बा, ह्राङला प्रिबाएनोन ज्‍यना लसी तेन आम्‍याङ्बा धुइरी रेडियो नेपालला फुलबारी कार्यक्रम भाषा भाषीला गे ताङरी व्‍हाइ कोबारी कतिमान सजिलो मुबा। थेरी छिक कतेम तामाङ छिकरी कोस्‍युजी, थेरी सेन्सर लाइ बी मल्‍दाला, ङ्‌योइ मल्‍दाला, एला व्‍हाइसे तिग पाङ्बा चु भिसी ङ्‌योइ मल्‍दाला। थे अवस्थारी तिग मुबा, जमाधुइला धुइ? निकै गाह्रो मुबा। कोइसेम कोजे खम्‍बा, भ्रिबारी आखम्‍बा। ए। हैन? ह्राङसे कोबा व्‍हाइनोन भ्रि आखम्‍बा गदे धोखम्‍बा, हैन? अमे जस्तै अब ङा चा झक्की या चलब तबासे भिले, हैन? हजुर। 5-7 क्लास पढब लसी खबासे लमा, अमे लु, चु व्‍हाइ चा तामाङग्‍याम कोसी नेपालीरी अनुवाद लसी बातोःला भिमा हान्‍दे चा ङाइ चा ठ्याक्क व्‍हाइ तामाङरी कोजी, भिले भ्रिजी, भ्रिदासी चा फेरि नेपालीरी अनुवाद लसी थेरी सेन्सर लतोःबा बोर्डरी। ए। भोर्सी, चु व्‍हाइसे चा चु भिमला भिसी नेपालीरी थेरी अनुवाद अर्गु पत्र पिन्‍तोःजी कि थेन्‍दा चा नेपालीरी अनुवाद लसी पिन्‍मा, ए, ठिकान टिम, अब पञ्चायत त तिलै भिबा आरेम, दरबार त तिलै भिबा आरेम, भिदासी चा स्वीकृति लम्‍बा। ए, ह्राङ स्वीकृति थेह्रङ् लसी लमुबा, रेडियोला बोर्डसे। लसो, लसो। उल्था लबा धुइरी चाहिँ ह्राङसे देन्‍मान छिक्‍कति उल्था लसी मुबा? जस्तै 16 वटा व्‍हाइ न्‍हङरी माया प्रेमला व्‍हाइ कचिकेन मुला, तामाङला मौलिक व्‍हाइ कचिकेन मुला कि तिग व्‍हाइ, हराम व्‍हाइगदे मुला? ङ्‌यान्‍बा ङाइ ल्‍हाना ह्रङ्‌बा ङ्‌यान्‍बा मुला। हैन मे? तसै हराम व्‍हाइगदे मुबा जमा धुइरी? जमा धुइरी ङाइ भ्रिबाम भिले। अब ह्राङलाई लोङ्सी लोङ्सी भ्रिजी, हैन? अब य्‍हाङला नाम्‍सारी क्‍यार झ्‍यार्दिकासे बगाल 200 पैसा, क्‍यार 200 पैसा पिन्‍सी दिमवारा चबाइ ङाइ म्राङ्जी, थेजी। चु तबासे ङाइ चुतलाई जाकि चेतना खागैले य्‍हाङला नाम्‍साला म्‍हिदा, नाना आङादा, ज्‍योज्‍यो आलेदा भिदासी सुनमी चाजी म्‍हेमामा मालीसे, नाम्‍सा चाजी नाम्‍साला जालीसे। सुनमी चाजी म्‍हेमामा मालीसे, नाम्‍सा चाजी नाना नाम्‍साला जालीसे, नाना नाम्‍साला जालीसे। ओदे जे मतलब मार्जा अर्गु थान मुला। थे चु व्‍हाइए थे एल्बम न्‍हङरीन मुला? थेरीन फर्स्ट लारीन। अनि ग्‍योइ दोबा धुइरी, ट्रान्सलेट लबा धुइरी गाह्रो आतनी ह्राङ? ङाला सेम जा तिप्‍पासे लमा चरङ लसम जा तल भिसी, ङाइ तिल्‍ला लजी भिसम, धान त खायो गाईमा होइ मालीले, जोबान खायो नबोल्ने जालीले। थेबाडी भोर्माम। ताजी, अन थ्यान्‍दी मार मार मी, सेगे नाना बौद्धला घोनभरी, स्यासै कोसै आसिमान छोनभरी। थेनपट्टि मुला, थे जा, यहाँ थेगो जा, सुनमी चाजी म्‍हेमा मालिस। हो जो थानमा जा, थेन चर्चित मुबा, सावित्री शाहदेन ङाइ कोबा। ल्‍हानान चर्चित। ङा जत्तुकुन मुबा, जे होस्, तेमाल ख्यारख्युररी। च्याङ्नाला दिमरी जे खेन रेडियो क्यासेटगदे मुबा, 40-45 सालला धुइरी। जमा धुइरी ङा जजाबन मुबा धुइरी चु व्हाइ ङ्यान्बा मुबा ङाइ। अनि ह्राङला फोटोनोन म्राङ्मुबा। थेतसी ङाइ चु ताम ङ्‌योइबारी म्‍हाइबा हिन्‍ना ह्राङदा। चु पञ्चकालला धुइरी चु सुनमी चजी म्‍हेमामा मालीसे, नाम्‍सा चजी नाम्‍साला जालीसे चु छिक हारङ लसी स्‍युजी म्‍हन्‍बा धाते धाते जा थेह्रङ् म्‍हन्‍बा हिन्‍ना। दोगो ह्राङसे सुङ लसी जी। पावर मुबागदेसे मी जगी ल्‍हानान कोबा, पावर आरेबागदे भन्‍सुनला आम्‍बागदेसे मी वर्षला याखारी गोर ङिनोन व्हाइ आयाङ्बा भिसी ह्राङसे सुङ लसी जी। तामाङरी जा ह्राङ लगायत स्‍य्‍हान्‍दो हाला मुबा रेडियो नेपालले कोबा? कतिपय ङाइ ङोआसे जमाम खालै ङोआसेबा ह्राङ ह्राङला बिले भो किन्‍बार निबा क्रमरी, भो किन्‍बार निबा क्रमरी कोही खालाङसे खजी, कोही खालाङसे खजी, कोही सफल तजी, कोही बिले परीक्षा पिन्‍बा भेल्‍ली असफल तजी। कोही ताल सुर, तालरी सुरमी थानोन आरेबा, संगीत लोप्‍सी खबा खालै आरेबा, हैन? अब ताल जा य्‍हाङ डम्फु राप्‍बा म्‍हि तबासे ताल जा था मुबा। तालरी कोखाम्‍जी भिसम सुर जाम बिले ढिक्‍ना लतोःला, बिस्तारसे कोबले प्र्याक्टिस लमा लमा ताला भिदासी, अनि ताल जा ङादा था मुबा। ताल था आतबागदे चा ओन्‍छान मौलिक व्हाइ कोबा जात्रारी कोजी। अनि थे तालनोन चा जस्तै व्हाइ रेन लतो भेल्‍ली अब बेतालरी रेमा हान्‍देम आढिक्‍जी। तपाईँ सिकेर आउनुहोस् भिदासी दोःसी पुइबा कति थुप्रो नाना आङागदे म्राङ्जी। खबा जा खजी है थे भेल्‍ली। रेडियो नेपालसे आह्वान लबा भेल्‍ली जात्रारी मौलिक व्हाइ कोबा नाना आङागदे, ज्‍योज्‍यो आलेगदे ल्‍हानान खजी, तर थे भेल्‍ली चा थे तालरी को आखम्‍जी। थेन्‍से चा तिला डम्फुला बेटी चा भेल्‍ली फोफो बेटी बा आखम्‍जी। हैन? जात्रारी कोबा व्हाइमी अब 13 मात्रा, हैन? अब 7 मात्रा चरम्बा चरम्बा खाला। अब थे भेल्‍ली चा अब राप्‍बासे राप्‍बा भेल्‍ली थे चा ठ्याक्क व्हाइ चा टाइमिङ रेन लाखम हान्‍दे ल, ए चा टाइमिङ लोप्‍सी खउ। हैन? तालरी कोबा लसी खउ भिसी पुइजी, कति म्‍हि पुइजी। अमिन लिच्‍छा भो किन्‍बारी टिकप दासी टिबी चा लालबहादुर वाइबादेन ङा। ए, लालबहादुर वाइबा, थेन ह्राङ, विशेष मिन थेबा काइबागदे, पुरानो काइबागदे। थ्यानदेस्‍यान चा खाजी निजी, खाजी निजी अरोनन बिले। तिल भो किन्‍बार भिसीम खाजी, सफल आतजी, जम्‍मान भ्रजी, लालबहादुर वाइबादेन ङा चा बिले। लिच्‍छा दोना टिकप तसी। लिच्‍छा दोना, हाइमा दोना। 37 सालरी प्रवेश तस्‍युजी, हाइमा दोना रेडियो नेपालरी कोस्‍युजी। रेडियो नेपालरी ङन्‍से जस्तै बहुदल खाजी नि, जमा दोना, 50 दोना, 50-52 दोना ङन्‍से कोजी, ल्‍हाना च्याङ्ना। थ्यानदे लिच्‍छा फेरि भन्न जा खमा हान्‍दे, अलि रेडियोरी टाइट लजी। मी हतपत नि आपुङ्बा, तिल तिल अलि सतर्कता बढी लबासे लमा। अनि बाहिर स्टुडियोगदे ल्‍हानान ठोङ्जी, हैन? एफएमगदे ठोङ्जी, अनि रेकर्डिङ स्टुडियोगदे ठोङ्जी, थ्यानदे चा रेडियोरी आनिसै तब तसी चा प्रायसे बाहिर रेकर्ड लबा म्राङ्जी। जुन 52 सालला जनयुद्ध चुबा ताङएन ताङदोना चा रेडियो नेपालरी भाषाभाषीला व्हाइ कोस्‍युजी भिसी ह्राङसे सुङ्ला सिजी। विशेष 42 सालरी दुम्जाला बजार क्यासेट एल्बम लिच्‍छा मिन थान्‍बा हिन्‍ना भिसी दोगो ह्राङसे अफियारी सुङ्ला सी मुबा। ङाच्‍छा चा तामाङ व्हाइ भाग 1। चन्द्रकुमार मोक्तानला तामाङ व्हाइ भाग 1। थे मुबा। लिच्‍छा चा म्युजिक नेपालरी दोबा लिच्‍छा मिन थान्‍दोबा कारणसे लसी दुम्जाला बजार मिन थान्‍सी तेस्‍युजी। दुम्जाला बजार लगायत अर्को एल्बमगदे चा कति सालरी हाइमा कतिवटा बस्‍युजी ह्राङसे? 45 सालरी दोस्रो एल्बम, 45 सालरी तेजी, थेन व्यापक गिर्जी। थ्यानदे 46 सालरी दोःसी आन्दोलन तजी। बहुदल तेन निर्दल भिबला, है। 36 सालरी आन्दोलन तसीन चु भाषाभाषीदा चु बिले अवसर याङ्बा। अवसर याङ्बा हिन्‍ना। 46 सालरी आन्दोलन तसी चा लिच्‍छा बिले य्‍हाङला तामाङ संग्युरगदे खाजी 51, हैन, 50-51री। 51। भिसम थ्यानदे थे आन्दोलन भरि चा थेबेली ग्याप तनिजी। 52री ङाइ तामाङ कैरब भिबा धुन 52री तेजी। जमादोना खाल्‍से तामाङला चा धुन आसेङ आरेबा? आरेबारीम ङालान व्हाइगदला धुन स्‍होसी 52री चा थे चा य्‍हाङला तामाङ समाजरी राप्‍काइ, ब्रेलसाङ तबा बेल्‍ली राप्‍काइ भिदासी ङाइ चा तेबा। तर धुन जे ओदे नेना ङ्यान्‍बा ह्रङ् आङाम्‍जी, कमनोन बिक्री तजी। थे लिच्‍छा 45 आन्‍दे 54-55 धोना ग्याप तमा आन्‍दे ङाइ लिच्‍छा घाइना बाबासे लमा तामाङ व्हाइ डाङ भिदासी 2055री बाजी। अमी थे लिच्‍छा पोङ लमा भिदासी दोःसी य्‍हाङ तामाङला चा धातोना क्यारिकेचर भिले गाई जात्रे आरेबा। पोङ लमा भिदासी दोःसी तामाङला घरकी क्यारिकेचर बदासी पोङ लमा भिबा क्यासेटएन ङाइ लामा बोन्‍बोगसे विकृति लबा भिदासी थेला क्यारिकेचर थान्‍दासी थेन तेजी। अमी थे लिच्‍छा 63 री लासोल तामाङ व्‍हाइला कैरन भिदासी थे तेजी। थे लिच्‍छा दारेम एल्बमला सिस्टमनोन म्‍हासीकेन निजी। थ्‍यानदे ङाएन भिले थे एल्बम तेबा सिस्टमरी ङाएन ख्‍लाजी। ङा भन्‍दा भिले लिच्‍छा खबा पिढीगदे, ङा भन्‍दा ज्‍यबा ज्‍यबा कलाकारगदे, काइपा काइमोगदे, हैन, व्‍हाइ भ्रिबागदे ल्‍हानान थोन्‍जी, ङादा ल्‍हानान खुसी मुला। ङाइ ख्‍वाबा ग्‍यामरी अझ अझ ज्‍यान लसी जा थेन्‍से जा मेहनत लसी दाते खबा मुला, कोइसेम पेसन लसी चासिटी मुला, हैन? देश विदेशरी दोजी, तामाङ व्‍हाइ भोर्सी खुसी मुला, ङादा ल्‍हानान ङा ताङ्‍बा सेम ताङ्‍बा खुसी मुला, ताङ्‍बा मुला, सुङला सिजी गे ताङ्ला धुइ जिन्‍बा मुला। तिनी ङाला निम्‍तो ङ्‌योइसाङदा ङ्‌यान्‍स्‍युजी। ह्राङ म्‍हेन्‍दो गिक ऐतिहासिक पात्र, ऐतिहासिक व्यक्तित्व मुस्‍युला। चुदोन दोक्‍स्‍युजी ह्राङदा ल्‍हाना भिमा ल्‍हाना थुजेछे धन्‍यवाद मुला। ल, ह्राङदाइ ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे तिल्‍दा भिसम ङनी पुरानो, पुरानो भिबा फोक्टो तसी जिन्‍बा गोर्खे इतिहासदाइ ह्राङनीसे म्‍हाइसी चु तिनी मेट्रो एफएमला जा नाङसल गेताङरी ह्राङसे सञ्चालक जु ह्राङ गेताङ सेङखेन तीर्थ मान भल कोनसे ङन्‍दा डान्‍सी चुरी ङालाइ भिले दाङमा ङाछा आन्‍देला ताम थान पुङ्जी। चुला लागिरी चु मेट्रो एफएम अथवा नाङसल गेताङ सेङखेन अथवा प्राविधिक ह्राङनीला थेमेदा ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे पिन्‍बान, कोन्‍दा ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे खाइमै चु ह्राङसे ङादा सम्मान लसी चुरी ङोइजी। चु ङाइ खाइमै आम्‍ले भिबान ह्राङदा ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे। या, या, थुजेछे, थुजेछे मुला। ङ्‌यान्‍खेन रोजगो तिनी लानिरे सोमबार कुनुला श्रृङ्खला ऐतिहासिक रे फागुन 15 तामाङ एल्बम दिङ सांग्रेला धुइ सांग्री ऐतिहासिक व्यक्तित्व 42 साल फागुन 15 री गिक्सा क्यासेट एल्बम दुम्जाला बजार तेस्‍युबा तामाङ लोक सम्राट चन्द्रकुमार मोक्तानदेन छ्‌याम लबा तिनीला गेताङला धुइ जिन्‍बा मुला। न्‍हङगरला गेताङ रूप तला प्राविधिक ह्रो राजकुमारला छ्‌यामरी ङा तीर्थमान बल तामाङ फेजी। लसो फ्‍याफुल्‍ला।